पछे जी महीनो सहन करे, चौमासो 4 महीना, वो तो रोज देखे, रोज धमकी दे। 1 महीनो सहन करे, 2 महीना, 3 महीना, चौथा महीने रा 15 एक दिन निकलिया। घर वाली के बेटो बारूं पता रमतो रमतो आवे, कोई मोंग तोंग लाऊं तो छोरा रे टाबरियों रे वास्ते कोई जीमन जातो रे। अन काम टकर भी करे नी, ई करते भलो संत बणियो ठीक है, ठा तो पड़े के घरे कोनी। अन वो धोन कोई मोंग लाऊं तो टाबरियों ने मिले। भाई घरे आयो ने के काम बळायो, के मने कई कह दियो साधु के जाओ परा। रोज रोज मत को जाओ परा। अब महाराज कथा करता ही जा। महाराज कने जान के महाराज, मने चेलो बणा दो। महाराज के भाई मारे ऐज काम है, चेला बणाओ। पैर ले बस्तर और ले ले माला हाथ में, रम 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 गड़ेंदा दे। 15 एक दिन रियो भाई उठे, चौमासो चलतो उठे, मीठा मलिंदा रोज नए नए आइटम जीम्या। 16वें दिन रामदेव रे गया। जणा गुरुजी कह्यो संतां चेला ने के चेला, इतना दिन तो पराई थाली में घी दिखतो हो, हमें घरा करू आयो। हम रामद्वार में तो काई बणे तो राम खीचड़ी अन कढ़ी। कढ़ी तो कहीं कोनी, खाटी सा मांग ले आवां, पण राम खीचड़ी रो बाट कोण दड़ी? दूजोड़ा के चेला के मैं तो सीनियर हो, वो नयो आयो। तो किने हमें यूं करो, कुंटल भर बाट मेल दो, अन कह दो भक्ति रो नयो पागुटो अठूं हरू हुए है। हाँ, अब रामद्वार रो सुणता मोटो घट, ई हत्ते वाले जो स्टैंड, बाहर जला दियो, कुंटल घी मेल दिया, हमें भाई फेरणो हरू करी। हम 40-25, 40-45 जणा आदमी कुंटल जीमते के टाइम लागे, वो पीछे जड़े बे जीम जावे। अने भाई रे बळद मेला। अरे भक्ति रो गुरुजी नी कह देने तक। अने वे लारला चेला देखे रे, 10 कुंटल पीसा ही लांगा पे। अने मौको आयोड़ो भड़क कटी। हाँ, जाई पे। अब ज्यां पसीना रा हाण बणे, जेड़े चैन जी मन में विचार करी रे, घर टाबर छोड़ ने भक्ति में लागा है। पूछो तो परो संतां ने भक्ति में मन लागो कि नहीं लागो? रामद्वार में जान के भाई मारे गांव रे संत बणिया ने के हाँ, कटे के बे रामघट कन बैठा है। जान चैन जी के संता भक्ति पाके, पसीने हूँ हाण पाणी लगे, चैन जी रुको। अरे भक्ति पाके, वो के हाथ आण दो, रुको 2 मिनट में। बड़ा चैन जी रह जो, चैन जी के भक्ति पाके। वो भाई के चैन जी भक्ति तो भन्नाटे चढ़गी, क्यों घंटी बाजे ना, भन्ना, ना। वो के चैन जी भक्ति तो चढ़गी, भन्नाटे चढ़गी, ज्ञान चढ़ गयो माळे। थे इता हमसार दीजो घरवाली ने के नाते नहीं जाओ, 2 दिन प्रीत पाळे बंदो दौड़ी उड़ावे। कदी संत रो नाम नहीं लूं। संत बननो बहुत हो है बाप जी। भक्ति करनी खांडे री धार है। क्योंकि देखा ही की साजे जोग, मरे नहीं तो होवे रोग। देखा ही की कदी नहीं करी। अने अपने मारवाड़ में देखा ही की घणी घणी। श्रवण जी फॉर्च्यूनर खड़ी करी तो अपने भले सब्जी वालो ठेलो ही, पण चार टायर होना जरूरी है। हाँ। हकीकत है, कोई आड़ नाडी रे पाळ माथे कोई कागलो बैठो आड़ तिरती, तो आड़ रे टोटा कागले डिफरेंट खाली अटकी रे, बाकी कलर पलर है एक है। आड़ ने देख मन में विचार के रंग रूप तो आपो जरूरी है, आ तिरे ने क्यों नहीं तिरो? आड़ ने देख ने कागलो नाडी में डुबकी मारी, कागले में हाल केड़ा होया। कवि लिखे, आड़ तिरता देखने तिरने लागा कग, अरे पोंखड़ियों तो बीखर गी न ऊंचा हो गया पग। तिरणो आवतो कोनी। जिंदगी में हंसना भी जरूरी है साहब, ये भी एक व्यायाम है, हंसने का भी जिंदगी में व्यायाम है। हकीकत की बात है। रामदेव बाबा बतावे, ए आंगलियों, ए आपस में ताली बजावे, जोर जोर ताली बजा बजा हंसे। क्यों? ए पॉइंट नहीं आपस में टकरे नहीं, दिमाग री नसों फ्रेश हो जावे। हंसना भी, हंसने सूं हार्ट री बीमारी टल जावे। हार्ट री बीमारी हंसने सूं टल जावे। पहला तो रामलीला चलती गांव रे मायने, हमें तो रामायण रामलीला आवती, टीवी आई हूँ पहला रामलीला आवती, महीनो महीनो रामलीला चलती, को चलती? हाँ, तो भाई, तो आई तो बात है। रामलीला चलती जो कई हो श्रवण जी, एंड रे मायने तो रावण रो रोल होया करे, वो लंका आलो। रावण रो रोल आलो, वो एक दिन कोई बीमार पड़ गयो। बीमार पड़ गयो, रामलीला कह रे, रामलीला आलो कह रे, महीनो भर गांव में रामलीला करी, अन एंड में रावण आलो के, अन ओ नी करियो तो गांव वाला रिव्यू देला नी, महीने भरी मेहनत ई जाती रही। रावण बनाओ तो बनाओ किने? एक कोई रावण बणे जणो रावण जेड़ो शरीर ही चाहिए, फारो पतलो शरीर ही चाहिए रमेश जी। अबे दूजो तो कोई मिलियो कोनी, कोई नाम है तो नाराज मत कीजो। रामदयाल जी कोई हलवाई मिलिया, बे थोड़ा हेंठा हरीर में। रामदयाल जी के थाने रावण बणनो पड़ी, वो कह रे देखो हीरो बणा दूं, मिठाई बणा दूं, रावण आपूं नी बणी जाए। अरे थाने मिठाई बणाओ जको थाने पैसा दे दूं, थाने रावण बणनो। वो के बणा दे दे, पण बोली दे मारूं कोनी। के थाने बोलणो की नी। तो के हनुमान जी आवेला, थाने पूछेला नाम, तो थोड़ो रावण ने स्टाइल में बोलणो है, जैसे राक्षस बोले नी ज्यों बोलणो है, और पछे वा वार्तालाप हो जाए। कि ठीक है, इतो ही कहूँ। अब रामदयाल जी ने बणा दिया रावण स्टेज माथे, राक्षस रो बाद में बोना बना दो, गिरती तो आवी जे बात। हैं? अब रावण बणा दिया, हनुमान जी आया घोटो लेन, जय श्री राम। पूछो तुम्हारा नाम क्या है? वो जोर ही हा हा हा, लंकेश, लंकापति रावण। हनुमान जी घुमान दो घोटे रा बटीर दिया। रामदयाल जी स्टेज नीचा। आधे घंटे हूँ चेतो आयो, हनुमान जी पूछ्यो, जय श्री राम, तुम्हारा नाम क्या है? के रामदयाल हलवाई, माडे पकड़ लिया यार। मनवा पंथ दूर है, तार दिया वरा। आडी पड़ी है रात, ना जाणे क्या होवसी उगतड़े परभात। मन मरी ममता मरी र मर मर गया शरीर। आशा तृष्णा ना मरी, कह गए संत कबीर। मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन के मते मत चालियो, मन पलक पलक में ओ। मैं जाण्यो मन मर गया रे, बळ जळ होया रे भभूत। मन कुत्ता आगे खड़ा ज्यूं जंगल में भूत। मन जावे तो जावण दे, दृढ़ राख तेरो शरीर। बिन खांचा कबाण से भाई कैसे लागे तीर। महात्मा लोग लिखे, पांच छह आदमी नी ऊंधा पया करे। औंधो नाग अभागियो मदुओ बायादार, इतरा तो हीदा नी हाले चाहे हुनर करो। औंधो नाग अभागो, औंधो आदमी अभागो, अभागो हमेशा उल्टो पया करे। अभागो कहीं देख ने उल्टो पया। कहीं भाई कोई हियाळे टाइम में तो ऊंधा कोट रा बटन भी दे दे, हमें छाती ही हाथ है। कोई जाओ तो टीन बीकानेर तक मोटरसाइकिल माथे हळो पयो। लारू कोई मारे आसू जेड़ा मोटरसाइकिल, हमें दो मोटरसाइकिल आवती, आसू जेड़ा कोई बॉक्सर लियोड़ी निकलिया, दो मोटरसाइकिल पीछू। वो बाबू देख, लारू आन थके दो पीछू निकल गो। हमके मोटरसाइकिल आई आपे ही निकलो। आपे यूं क्यों कम? दो लाइटों दिखी धकूं। श्रवण जी, हमके मोटरसाइकिल को थी, कोई सरदार जी को टर्बो हो। भाई, टर्बो तो भूल गो, देखो, दो लाइट और मोटरसाइकिल ही है। सेंटर हूँ सेंटर भिड़ियो लागो, फटीड़ आधो 1 किलोमीटर माथे पड़ियो। सरदार जी देखो, लागो तो कोई मिनख रे है, मरियो नी कटी। जान तो आधे किलोमीटर माथे इंडिकेटर लागे मोटरसाइकिल रो। सरदार जी जान दे देखो, अटी उटी पूरी। हम सरदार जी ने ठा थोड़ी के कोट रा बटन ऊंधा है। सरदार जी देखो, बीजू होवे ने, ओने फटीड़ घोंट की पुरगी ने हमें फोड़ दीजो, पुर दे नहीं, पकड़ी पछे पूरे कोनी। सरदार जी दे छाती माथे पग ने दियो बटी जो नी मरतो तो मेल दियो। अरे संगति करो नी भोले साध री मारी गेली, आवा रे गमन मिट जाय थारो, ये जन्म मरण मिट जाय। ए संगति करो नी भोले साध री मारी गेली, संगति करो निर्मल साध री मारी गेली, आवा रे गमन मिट जाय थारो, जन्म मरण मिट जाय। अरे चंदन ऊगो हरिये बाग में म्हारी गेली, चंदन ऊगो हरिये बाग में म्हारी गेली, खुशी रे भई बन्दराय रे, ये खुशी भई बन्दराय। अरे आप चंदन अवरों ने करे म्हारी गेली, आप चंदन अवरों ने करे म्हारी गेली, वास चंदन री आय रे, वास चंदन री आय। वाह भाई। पर्वत ऊगो पापी बांसड़ो म्हारी गेली, ये पर्वत ऊगो पापी बांसड़ो म्हारी गेली, ये कलप रही बनराय रे, ये धूज रही बनराय। अरे कदी एक नुगरो म्हाने बाळसी म्हारी गेली, कदी एक नुगरो म्हाने बाळसी म्हारी गेली, कपटे गांठ घट माय रे, ये कपटे गांठ घट माय। ए डबरे लागो दबे डूंगरा म्हारी गेली, ये डबरे लागो दबे डूंगरा म्हारी गेली, मिल गई जाळो जाळ रे, मिल गई जाळो जाळ। और पंखरी सब उड़े गया म्हारी गेली, और पंखेरू सब उड़े गया म्हारी गेली, हंसला बैठा आय रे, हंसा बैठा आय। अरे चंदन हंसा रे मुख बोलिया म्हारी गेली। अरे थे क्यों जळो हंसराज रे, थे क्यों जळो हंसराज। अरे मैं तो जळां रे पांख्या बायरा म्हारी गेली। अरे जळे पियाळो माय रे, ए जड़े पताळों रे माय। सोरा रया सुख पाविया मारी गेली, होरा रया सुख पाविया मारी गेली। रमिया रे डाळो डाळ रे, ए रमिया डाळो डाळ। अरे थे तो रे जड़ो वे ऊबरा मारी गेली, थे तो जड़ो वे ऊबरा मारी गेली। जीणो है कितरी कताळ रे, जीणो है कितरी कताळ। अरे चंदन हंसा रो प्रेम देख ने मारी गेली, दूधा बरस्या मेह रे, दूधा बरस्या मेह। अरे केवे कबीर सा धर्मीदास ने मारी गेली, नित नित नवेला नीस। बोलो गंगा मैया की, अजर अमर आत्मा की। इण भजन में श्रवण जी कह्यो भाई, संगत। बूढ़िया कहे उन संगत खराब है, जणो बिगड़ियो। नहीं, कभी सी ऐसा नहीं है। संगति से ना बिगड़त है चाहे कितनी कुसंग, चंदन के ऊपर विष ना चढ़े चाहे कितने लिपटो भुजंग। चंदन ऊपर हांप लिपटणा कोई जहर नी चढ़े। आज मैं जर्दो खाऊं, कणे थोरा करूं, थे थोरो मन होय, एक एक पोंखड़ी लेवो तो थे ही ले जाओ। मन ही नहीं होय, थे लो ही नहीं जणो कोई कीकर जर्दो ही। हमेशा ये। तो नुगरो, पापी नुगरो, नुगरो आदमी, नुगरे री पहचान कई? ये जगह थोराळ चैन जाल जम कह दी महाराज, नुगरे री हेलण के थोराळ जो पोंगड़ो है, माणो हाली पहरने, नुगरे री हेलण के। तो पाखती कोई ज्ञानी पुरुष बैठा मारो, बे के बाप जी नुगरो बोलते ही ठा पड़ जाए। कियां श्रवण जी, थे पूछो न बस कितना बजे, तो टाइम को बताओ नी। हीदो के थारे कहीं नीचे आवणो है। या पूछो घड़ी में टाइम के, के तू क्या हमादी ले? के भाई सा बैठा हो के तू गुड़ाई दे? के भाई सा गांव किसो है? के थारे क्या हगाई करनी है? हैं? या कोई थारे कनो मोटरसाइकिल लेन जाई, के श्रवण जी मोटरसाइकिल दो, थोड़ो मैं बीकानेर जाना हूँ या नाका जाना हूँ। वो नौका जाना दई, आपरो काम काढ़िए। पर यूं नहीं कहे धन्यवाद श्रवण जी। श्रवण जी थारी गाड़ी काम मांगे हमें, तू थारे काम गयो कि गाड़ी रे काम गयो? हैं? ए नुगरे रा लक्षण है। कोई बास बैठा न भाई बीड़ी पी तो चिणका उछली धोती माथे, बा देखे वा हवा उछले की को। भाई मन में विचार करियो, बार चार जगह धोती पड़ गई, बा बोलिए। एड़ा बा हेणा, बारो गांव तो पूछूं। पूछी, बा गांव किसो है वो? बा के धोती हजियो कोने, हम गांव बालनो विचार है कहीं। ए नुगरा रा लक्षण। नुगरा नर तो मत मिलो, पापी मिलो हजार। एक नुगरा रे शीश पे लख पाप्यां रो भार। संगति कीजो संत की, क्या नुगरा से काम। नुगरा ले जावी नारगी भाई, संत मिला दे राम। संत मिला दे राम, नारगी बाहर काढ़े। दे अपनो उपदेश धर्म री जाजों चाढ़े। मंगल गिरियों कहते अमर बसाओ धाम। संगति कीजो संत की, क्या नुगरा से काम। तो इण भजन में कबीरदास जी हेली सुरता ने कह्यो है, सुरता हेली और मन रो झगड़ो है। और संगति केड़ा नेड़ा होना चाहिए, केड़ा नहीं होना चाहिए। केड़ा नेड़ा होना चाहिए रमेश जी, केड़ा नहीं होना चाहिए। नेड़ा केड़ा होना चाहिए कि ठाकुर मंदिर पंडितों खेत पूत परिवार, इतरा तो नेड़ा भला जाइए सौ सौ बार। कोई ठाकुर द्वारो मंदिर, कोई देवी देवता रो है, दर्शन वे, आरती री आवाज काना में पड़े, राम नाम रा गुणगान वे, पंडित आदमी, कोई सज्जन आदमी रो पड़ोस हकरो वे तो दो बात हीकण ने मिले। पूत परिवार जेड़ो भेळो वे नी, जेड़ तक आनंद री बंसी है। हैं? फंटिया बजी, गोळ मीठो, कई बातों बणे। हैं? परिवार भेळो वे, खेत नेड़ो वे तो श्रवण जी रुखाळी वे, भारो होरो लाई दे। ठाकुर मंदिर पंडितां खेत पूत परिवार, इतरा तो नेड़ा भला जाइए सौ सौ बार। अळगो कई होणो चाहिए? ठग ठाकर ने चोरटो जवाई ने धीव, इतरा अळगा भला सौंसे नी रेवण दे जीव। ठग आदमी रो कदी पड़ो साकरो नी, कदी गोळ मीठो आटो कटा सके। और रावळो नेड़ो नी होणो चाहिए, क्यों गांव रा धणी वे, हम धणी रे घर कने घर, छोरा हाल डोगा भेळा कराओ घालो, छोरा आज कुतर कराणी घालो, हम रोज री बेगार काढो, घर रो काम करो। हैं? और चोर आदमी रो पड़ो साकरो नी हो। चोर तो चोरियों करतो फिरे, पुलिस वाला पड़ोसी ने पूछे, रात को क्या वारदात हुई? तुम वारदात ने रो, नींद लो। हैं? और जमाई रोज रो सूरमो महंगो पड़े, और बेटी रो हारो नेड़ो नी हो, आज मारी हो, आज मारी हो, आज मारी हो, रोज री लड़ाई करे, घर रो काम करे। तो इन भजन में चंदन रूपी शीतल रहणो और हंस रूपी गुरु महाराज बेड़ो पार कर सके, बाकी कोई नहीं कर सके। अब भजन बोले।